ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವಪಿತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. ನಿತ್ಯ ಸಹಾಯಕನೇ ಪವಿತ್ರಾತ್ಮ ಆರಾಧನೆ. ಪ್ರೀತಿ ಸ್ವರೂಪಿಗೆ ಭಕ್ತಿಯ ಆರಾಧನೆ. ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವಪಿತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. आमचे थंय जे बें आसा ते मागणे करूंक अडकळ आसा, जे आमच्या कुडीन पिडा आसा, खंत बेजाराय आसा, ती सगळी आमी जेजू सरशी हाडनवया. जेजू सगळी समर्पया आनी सगळे समर्पतना आमकां सोडवून मेळटली. ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಾಗ ಭಯ ಭೀತಿ ದೂರವಾಗಿದೆ. ರೋಗವೆಲ್ಲ ಸೌಖ್ಯವಾಗಿದೆ. ದೇವರ ಪ್ರೀತಿ ತುಂಬಿದೆ. ಆರಾಧನೆ ಮಾಡುವಾಗ ಭಯ ಭೀತಿ ದೂರವಾಗಿದೆ. ರೋಗವೆಲ್ಲ ಸೌಖ್ಯವಾಗಿದೆ. ದೇವರ ಪ್ರೀತಿ ತುಂಬಿದೆ. ಪಾಪದಿಂದ ಶಾಪದಿಂದಲೂ ಬಿಡುಗಡೆ ನಮಗೆ ದೊರಕಿದೆ. ಪಾಪದಿಂದ ಶಾಪದಿಂದಲೂ ಬಿಡುಗಡೆ ನಮಗೆ ದೊರಕಿದೆ. ಸಕಲವ ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವಪಿತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. ರಕ್ಷೆಗೆ ನರನಾದ ದೇವಸುತನಿಗೆ ಆರಾಧನೆ. आमच्या दोळ्या आमी जंक्या जे आमी करता ते मोगान केल्यार ताका मोल आसा. वय मोगाचे न्हू, आज जेजून म्हणलें आसा, जितलो चड तुवें म्हजो मोग केलोय तितली चड तुजी पातकां भोगसली. जितलो चड तुवें म्हजो मोग केलोय तितली चड तुजी पिडा गूण जातली. जितले चड तुवें म्हजे विशीं चिंताय आनी म्हजे विशीं म्हजो मोग करताय तितली खोटी चिंता तुजी पयस वेतली. देखून मोगाळ भावन आनी भयणीनो, जी स्त्री जेजूच्या फाटल्यान रावून रडली आनी तिच्या केंसांनी जेजूचे पाय पुसले आनी तिका पळयलें, धुवे तुवें म्हजो वर्तो मोग केलोय, जायती तुजी पातकां भोगसली. आज आमी जेजूचो मोग करया, तितले चड देवा आत्म्यान भरया. तवळ आमकां जेजू सकत दितलो, भोगसाने दितलो, सोडवून दितलो. ಹೃದಯದಿಂದ ಆರಾಧಿಸುವಾಗ ಚಿಂತೆ ಭಾರ ದೂರವಾಗಿದೆ. ಶೋಧನೆ
ಆರಾಧಿಸುವಾಗ